एगो आंजम में से एगो आंजम में से एगो बाको रगिया सरी लई में से आम दो ñam सिबिलिया से बांगा इन दो आम खातिर ओड़ा दुआर बाई खातिर नहीं हेजना और आम दो इन बाई खातिर संगीन दिसम को बिचरा कना आ ए पगली गभी तो कनम चेदा हां इन्या दुलड़ उमुल खन दो तिसो बइन साहा में इनरे आसाम दहो का आश्रय एमाम गया टिड़े अमइन दुड़ी सिंदूर आमा तला हरा सिरे तिंगुने अमी छाता दारे आमगिन दहो कमा इन्या दुलड़ दोरे आमगिन दहो मेया गाते रे दुलड़ दोरिया रे इदी मियंगाते ताहे नालंग जो पर जोलेगे